नैवेद्यं नैवेद्यं कर्पूरमङ्गलं निराञ्जनं दर्शयामि ओम दूरसी दूरवन्तं दूरवदयोस्वां दूरवदिदं दूरवयवयं दूरवामः दिव्यपरिमलं धूपमाक्रापयामि धूपानन्तरम् आचमनीं समर्पयामि आचमनानन्तरं महानैवेद्यं निवेदयामि ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवशक्तिः धियः प्रचोदयात् शक्तिं सत्तना वर्तिञ्चामि अमृतमस्तमृतं पश्चन्मसि स्वाहा ओम प्राणा ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम परब्रह्मणे स्वाहा यथाशक्ति महानैवेद्यं निवेदयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि करोत्स्नाते चन्दन भूमिफलताम्बूलं समर्पयामि दक्षिणां समर्पयामि कर्पूरमङ्गलं निराञ्जनं दर्शयामि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो साईनाथः प्रचोदयात् ओम यहन्यवात्रमतः पूर्णं ददाति मदीयशानीति एकदा ब्रह्मण उपहरति एकदैवेतमानो आयुस्तेदो ददाति इति गोलाकलाय कर्पूरमङ्गलं निराञ्जनं दर्शयामि निराञ्जनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि आचमनानन्तरम् अदं रक्षान् धारयामि सारू पुट्टर